राधे संगवारी हो, सिद्धि के ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। मैं भी एकदम मस्त हूँ संगवारी हो। अभी सुबह के बज गए हवे 8:30 और ब्लॉग की शुरुआत मैं अभी करत हूँ। तो चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में और वीडियो ला लास्ट तक देखे करो और एक लाइक जरूर कर दे करो और नया आए रहिथो तो सब्सक्राइब भी कर दे करो। तो चलो मिलथो आप मन ला मैं थोड़ा देर के बाद। संगवारी हो, नाश्ता में बनाहूँ मैं ढोकला, पेस्ट बना के रख दे रही हूँ, आधा घंटा हो गए। और एती चना आलू बनाहूँ, ओखर बर उबलत हे। और एती देखो मोर कान्हू हा अपन फेवरेट भजन सुनत हे ना बेटू? कान्हा, कान्हू, बाबू ला ना संगवारी हो सर्दी हो गए हवे, तो वही एक बार चेक करवाए बर हॉस्पिटल लेगहूँ बोलत हो। 4-5 दिन से ओला सर्दी हो गए हवे, तो घर में ही दवाई पिलात रही हूँ, तो आज लेके जाहूँ बोलत हो, पतिदेव ला बोले हो। और अभी मैं ह नाश्ता वास्ता बनाए के बाद जाहूँ। तो चलो बनाथन नाश्ता। मम्मी ह इनो लाए बर गे हे। और अभी ह मोर उबल के चना आलू की सब्जी बनाहूँ बहुत दिन के बाद। काबुली चना न बेटू, एला ना संगवारी हो काजल ला मिटा देथे करके ना, बजरंग बली है ना हमारे यहाँ, ओकर टीका ला लगाथो। अपन फेवरेट भजन सुनत बैठे। मत कर बेटू, नहीं कर गंदा। ये संगवारी हो बन गे मोर ढोकला। आज देखो मस्त एक नंबर सॉफ्ट वाले बने हवे। और एती मोर बघार बनत हे, ज़्यादा नहीं बनाओ संगवारी हो, थोड़ा से बस बनाओ करके ना, ज़्यादा बघार भी नहीं बनात हो। और एती मोर चना आलू भी उबल गे हेवे। ले मैं डालहूँ। संगवारी हो बन गे मोर ढोकला, एक नंबर मस्त सॉफ्ट सॉफ्ट बने हे आज। चलो अब पतिदेव मन ला देथो नाश्ता, मम्मी भी हे। संगवारी हो, अभी बज गए हावे दोपहर के 1:30 और अभी मैं आऊँ संगवारी हो, कुछ काम से बाहर गए रहूँ पतिदेव के साथ तो, और बेटू ला भी हॉस्पिटल लेके गए रहेन, दवाई लाना रहिस ओखर बर करके। और देखो मोर बेटू का करत हे अभी। अरे हो, मैं ह एती बनात हों खाना, और एती देखो मोर बेटू बार बार बाहर चल देथे संगवारी हो। देखो ना, चुपचाप निकल गे, बहुत नटखट हो गई। कान्हा, इधर आ। हमारे यहाँ ना संगवारी हो पूरा ना सीढ़ है घर में, थोड़ा से नीचे है करके। एती भी देखो पूरा गंदा हेवे, गीला हेवे, फिर भी मोर बेटा ला इतना बार बार, चलो उधर चल, चल इधर चल, कुछ भी खा देता है। चल इधर बैठो, यहाँ पे बैठ के खेल। अपन वीडियो मन ला देखत बैठे रही, देखो ना पूरा पसीना पसीना हो गए हे। और एती में है संगवारी हो, भात एती बनत हे मोर, और मोर चना आलू की सब्जी भी बनत हे एती, मस्त टेस्टी टेस्टी। मस्त उबाल के गे रहे हूँ संगवारी हो, करके जल्दी से बनत हे। और ये देखो एला फिर जात हे ओती। और मोर एती बाबू बर दाल बनाए बर रख दे हूँ तैयारी करके, बस ये सब्जी बनी फिर बनाहूँ। और मोर बेटा ना संगवारी हो थोड़ा से यहाँ पास खेली फिर बाहर चल देथे। क्या हुआ, क्या हो गया? चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में। खाना वाना बनाए के बाद, फ्री होए के बाद मिलथो मैं ह, ना बेटू? संगवारी हो, अभी बज गे हवे 2 और मोर खाना वाना बन गे, मतलब 2 बजे बर 15 मिनट टाइम हे, बन गे खाना वाना। और ये दे मोर बेटू एती खेलत हे, अब कुछ भी पकड़ के खड़े हो जाथे संगवारी हो मोर बेटा। हाँ ना बाबू, अब नहीं बोली संगवारी हो, हाय बाय बोले बर भूल गे हेवे। पहली हाय करके करत रहिस ना, अब नहीं करे, अब भूल गे। इधर देख, जाऊं, कहाँ है कानू? जाऊं, जाऊं। और पति देव ह तो काम करत हे संगवारी हो, आही ओकर बाद फिर हमन खाबो खाना वाना। मैं थोड़ा लेट से ही खातो खाना, बेटू ला खिलाऊं, अभी दाल गरम है, ओकर बाद थोड़ा देर के बाद खिलाऊं ना बाबू। मम्मी साथ खाएगा के खाना? तबियत ठीक नहीं संगवारी, ओला सर्दी हो गए, फिर भी खेले कूदे में कंजूसी नहीं करे, खेले वेले में माहिर है।